इन्ना जे एंग्है क्लास रई कुँड़ुख़ की, आद 11th class नू रई। तो जमा अंड़सका होरमारिन, ख़द्दारिन, ददा दीदीगरिन होरमारिन जोहार, मोजरा नन्दन, ओलगदन होरमारिन जोहार, होरमार ओजरा लगे। तिन्ना लगे होरमार गही स्वागत रई। एन निमा होरमार स्वागत नना लक्कादन। अरा इन्ना ता जे क्लास रई, 11th class ओरेन नना लक्कादन। चेरो हूँ तंचका रहचन क्लास, पहें आ दिन इदी इन्ना नना लक्कादन, चेरो कोड़े ती मला मंजकी चे। तो एरा जे इन्ना ता टीप रई, ई टीप गही नामे रई बेड़ा। ईद झारखंड नू ते सरकारी स्कूल जे रई, सिलेबस जे रई, झारखंड एकेडमिक काउंसिल नू, अइय्यन ती ईद रई, इदिन बचना रई बेड़ा पोथी। ई बेड़ा जे टीप रई, ईद पोथी गही नामे रई कत्थसोर, अइय्या नू ईद चिच्चका रई। अरा ई कत्थसोर जे रई निमा गे, कत्थसोर 11th class गही पोथी हिके। अरा ई कत्थसोर जो पोथी रई, ईद निमा गे ख़क्खरो कालो हनी झारखंड जनजातीय शोध संस्थान नू। ईद मोरहाबादी नू रई, असन ख़क्खरी काली। पहने अंड़सा पोल्ला लक्कनर are online हूँ होआ ओंगनर। किया डिस्क्रिप्शन लिंक नू चिच्चका रई, अइय्या नू काला दरा नीम एरा ओंगदर। बस अइय्या नू निमा पोस्टल चार्ज निमा गे एक्स्ट्रा लगो कालो। बस इदे मगा रई। लेकिन अन्ती कोड़े ओरे नना लक्कादन, इदी गही PDF हूँ नी डाउनलोड ननके लोके। ओरे नन्दत अन्ती, एन्देर बाचका रई अइय्या नू। लखा तो एन ने हिकदन, एकसन रअदन, एन्देर नन्दन। कुद्दका कुद्ददन, नीम गुसन घोखा एंगन। गन कादन, गन बरदन, मल बादन नेकन। ई टीप जे रई, ई टीप गही टूड़ू जे तलदस, आस हिकदस फगुआ उराँव। फगुआ उराँवस गही पत्त नू बग्गे कत्था मल चिच्चका रई एकसानी, पहें आ बग्गे तेंगा पोल्लोन एन, पोथी नू हूँ मल्ला, तरा हूँ मल्ला, एंगास हूँ मल्ला, ख़क्खरो एकला एकला तेंगोन। ई फगुआ उराँव जे रअदस, आस टूड़कादस बेड़ा, बेड़ा बाचका रई इसन टाइम, जे समय रई, हिंदी नू समय मंजा केरा, अंग्रेजी नू टाइम मंजा केरा। इदी गही पत्त नू ईस बेड़ा गही कत्था नंजकादस। आस बादस कि बेड़ा एन्दरा रई, अरा बेड़ा एकासे मनी, बेड़ा गही महबा एन्दरा रई, एन्देर दव कत्था रई, एन्देर मलदव कत्था रई, अदी गही पत्त नू दिम ईस तेंगदस। तो तंग्है टीप नू दिम आस ओरे नंजका दिम रअदस, बाचका हूँ रअदस, लखा तो एन ने हिकदन। पहें इसन जे टूड़ू जे रअदस, आस तंगन बेड़ा बआ लक्कादस। तंगन बेड़ा बाचकादस, अरा बेड़ा बादरा दिम आस कत्था तेंगा लक्कादस। आस मेन्दस, ई बचउर ती मेन्दस, मने जमा जे नीम मेना लक्कादर, होरमर ती आस मेन्दस कि लखा ने हिकदन। तो आस तंग्है पत्त नू तेंगा लक्कादस कि एंगन चिन्हा ने हिकदन, एन एन्देर नन्दन, एकसन रअदन, अरा एंग्है नलख एन्दरा रई। ई पत्त नू दिम नीम तेंगा कि एन्दरा रई। आस बादस एकसन रअदन, एन्देर नन्दन, कुद्दका कुद्दन, नीम गुसन घोखा एंगन। ईस बादस हूँ कि बेड़ा जे रई आद हुरमी गुसन कुद्दका कुद्दी। निंग्है गुसन किरकी रई, एंग्है गुसन बरचकी रई, नन्नर गुसन किरकी रई, आर गुसन किरकी रई, होरमर गुसन काली। अन्ने बेड़ा बारी बई कि एन निंग्है गुसन हूँ केरका रअदन, अन्ने कुद्दका कुद्दन, चिन्हा एन ने रअदन। बादस हूँ गन कादन, गन बरदन, मल बादन नेकन। ई बेड़ा जे रई काली, चाड़ेंग काली, चाड़ेंग बरी, अनकेरिन हूँ एन्दरा एंकी मला बई। इदिंग ईस पत्त नू ईस बाचका रअदस। एरे बेड़ा जे रई आद एन्ने हूँ नेकिर ती हूँ इजना बो मल्ला। आ बेड़ा होरमर गुसन रई। होरमर गुसन आदिम बग्गे बेड़ा रई, होरमर गुसन ओन्टेम बेड़ा रई। ए बग्गे निंग्है गुसन बेड़ा रई, आ बग्गे हूँ एंग्है गुसन बेड़ा रई। आ बग्गे बचुर गुसन बेड़ा रई, आ बग्गे मल बचुर आबोर गुसन बेड़ा रई। आ बग्गे तरक्की ननू आबो चो आबोर गुसन हूँ बेड़ा रई, आ बग्गे बेड़ा खतरकार आबोर गुसन हूँ रई। ती एकासे मना लक्की। ख़ने एंग्है बअदस कि गन कादन, गन बरदन, एंगन लखा एन ने हिकदन। ईस बेड़ा गही महबान तेंगा बेद्दा लक्कादस। इदिन ईस बअदस, अक्कुन नाम टीप नू बरओत। ख़ेड्ड मल्ला, मल्ला ख़ेक्खा, अन्नु हूँ बोंका कुद्ददन। तकआ, सॉरी, ताका अम्बा किय्या मइय्याँ, तकआ अम्बा किय्या मइय्याँ नीम गुसन रअदन। ईस बअदस हूँ जे बेड़ा गही कत्था नू बअदस आस। बेड़ा गही ख़ेड्ड मल्ला, पहें बेड़ा गही ख़ेक्ख हूँ मल्ला, अन्नु ईद बोंका कुद्दी। एरा बेड़ा तो इजका मल रई। एन क्लास मला हूँ होओन, अन्नु हूँ बेड़ा मुंजरो अरा बेड़ा कालो। एरा बेड़ा निकिर गे हेंचका मला रई। आ निकिर गे नीन इन्दिन कोड़हे ननन लोहे बेड़ा मुंजरो दिम कालो। कील कुड़ारा चाहे ससाइत ने नना, चाहे ने सुखे नना, नीन डंडी पाड़ा चाहे चींख़ा, बेड़ा इजना बो मल्ला। पैरी ती लोहाड़ी मंजा, लोहाड़ी ती बीड़ी पुत्तिया, बीड़ी पुत्तिया ती माखा मंजा केरा, माखा ती फिर पैरी मंजा केरा। पहें बेड़ा निकिर गे मल इज्जा। ईद इकलांग के मुंजरा मल लक्की रई, ईद कानुम काला लक्की रई। 2021, 2022, अरा चाड़े ने 2023 हूँ बरना बो रई। बस इदिंग मनी काली निकिर गे लग्गी कि बेड़ा चाड़े बरचा अरा बेड़ा चाड़े चइल केरा। अन्नेंग ईस बअदस ख़ेड्ड मल्ला, मल्ला ख़ेक्खा, अन्नु हूँ बोंका कुद्ददन, तकआ अम्बा किय्या मइय्याँ नीम गुसन रअदन। ईस बअदस हूँ पाड़ुस जे रअदस, तंगन जे बेड़ा बअदस, आस हूँ बअदस ईस। एंगा इतरा इतरा अमा एरा। एंगन जे रई इतरा इतरा अमा एरा, एंगा असरा उठा अमा एरा। पहें नीन एंग्है गुसन बरआ हूँ अमा, एंग्है गुसन बोंगा हूँ अमा। एन निंग्है गुसन रअदन एन। एरा होरमर गे लग्गी, ई कत्था मनी होरमर गे लग्गी कि एंगा बेड़ा ख़क्खरो होले नीन नलख ननोन लोहोन। लग्गी, जमार गे लग्गी कि बेड़ा ख़क्खरो होले नीन बग्गे ननोन लोहोन। पहें नीन एन्दरा नने, बेड़ा तो आदिम बग्गे रई। ने चोचर केरकानर, आर गे हूँ आदिम बग्गे बेड़ा ख़क्खरकी रई। ने खतरर केरर, आर गे हूँ आदिम बग्गे बेड़ा ख़क्खरकी रई। तो आर नंजर एन्दरा, एन्दरा मना लक्की रई। इन्ना मला बचोन अन्नु हूँ बेड़ा नेला बरो, बचोन अन्नु हूँ नेला बरो। तो बेड़ा नेखा गे ले, निकिर गे मल्ला बेड़ा। इसाने भी टीप नू बरोत। मल बओन रओन इसानुम रअदन, उइये होले रओन मला बारी कादन। ईद बेड़ा जे रई, होरमर गे लग्गी कि ओन्टा कत्था बअनर, हमको मौका मिलेगा तो हम काम कर लेंगे। एन्ने लेखा कत्था हूँ बअनर, एक मौका मिले। मने तेन्दरा मन्ना बरी। निंग्है गुसन हूँ बेड़ा आदिम बग्गे रई। ओन बेड़ा ख़क्खरा केरा, बरचा केरा हन्नी बीड़ ना गे हन्नी, नेड्डा चाजरा केरा, मने एग्जाम गे उल्ला बरचा केरा। अन्नु नीन अइय्या नू आदिम बग्गे होरमर गे बेड़ा ख़क्खरा लक्की रई जे जमा आलर रअनर। निकिर गे जुदा बेड़ा मल ख़क्खरा लक्की रई। अन्नेंग बअदस, मल बओन रओन, बेड़ा जे रई, आद निकिर गुसन मल बई कि निंग्है गुसन एन रओन। अरा ईद हूँ मल बई कि निंग्है गुसन मला रओन। होरमर गुसन आद आदिम बग्गे रआ लक्की रई, ओन्टे लेखा दिम रआ लक्की रई। अरा आद एकसन रई, इसानुम रई, मने होरमर गुसन दिम रई। उइये होले रओन, उइना गे पत्त एन्दरा बआ लक्कस हन्नी टुडुस अइय्या नू, उइना गे पत्त रई कि जे बग्गे बेड़ा ख़क्खरा, से एकासे बआ के अक्कुन एतवार गे मन्ना बओ रई एग्जाम। तो इन्ना मंजा केरा हन्नी बृहस्पत, नेला शुक्र, शनि, एतवार। तो होरमा गे बेड़ा मंजा केरा। ई बग्गे रई, तो इदिन उइयो एकासे, उइना गे पत्त रई कि अख़ा कला कि एंगा गे शुक्रवार और शनिवार गे नलख नन्ना रई। तो एंगन एकाद हूँ नलख मल नन्ना रई, एंगा आ नलख दिम नन्ना रई, एकादे गे एंगा एग्जाम नू बरओ। तो ओक्का दरा होरमा नलख नलख कना। अब बेंडकी रई ओकर के अच्छा नेल बेंजा मल रई, अरे हुरबरे मल रई। तो होले एन्देर ननोत। ठीक रई, इन्ना ख़न्दरदन लोदन, नेला ती बचोन। मतलब एन्देर मंजा केरा, इन्ना एक माख़ा गे जे बेड़ा रहचा, आद मुंजरा केरा। एन्देर गे अदिन ख़न्दरना नू मुंजचा। तो अन्ने लेखा दिम ईस बादस, उइये होले रोई, उइये होले रोन, तेरा तो माख़ा बेड़ा ता जे रई, अदिन नीन एकासे नना। नीन टीवी एरादा हूँ नना ओंगदय, मोबाइल हूँ एरादा नना, कत्था कमादरा हूँ ननी बितवा ओंगदय, मखले नीन हनी ख़न्दरादरा हूँ। पहें एंगा लगी कि मला ई बेड़ा जे रई ख़न्दरना गे तो जिंदगी भर रई, एंगा गे जे रई, ओन्द एंड़ मुन्द हनी घंटा जे रई, एन जरा बचदन लोदन, या नलख नन्दन लोदन। होले एंगा इदिन मंजा केरा बेड़ा उइना। ईद मंजा केरा बेड़ा उइना। इदिन दिम बअनर हनी इंग्लिश नू बअनर टाइम मैनेजमेंट। तो अन्ने लेखा दिम ईद नलख मनी। तो नीन एकासे नलख नने, नीन एकासे निंग्है टाइमन नीन मैनेज नने। अन्ने लेखा पत्त दिम कत्था इया नू बातार की रई। उइये होले रोन मला बारी कादन। आद निकिर लिज्जका मल्ला बेड़ा। बेड़ा ख़क्खरा केरा, निंगा नलख नन्ना रई नना, मखले एन्देर रई, बेड़ा ता कट्टा लक्की रई। आद इजो मला निकिर गे, आद कानुम काला लक्की रई। अक्कुन रई, उरकन चिच्चकन, अगर नीम गुसले, बरचकन तो बरचकन, मला बारी बिरले। मल ख़क्खोन नेकन, मल एरोन ख़ोख़ा। इजोन मला उच्छोय कालोय मेख़ा मेख़ा। ई टीप नू बादस बेड़ा, ओन बेड़ा उरखा केरा, ओन बीरी उरखा केरा, तो बेड़ा किर्रो दर बरो। एन क्लास होना नू 10 मिनट तीरकन दर बरचकन। तो एन्देर आ बेड़ा किर्रो दर बरो। इन्ना अगर एग्जाम मनी काली, एरा पच्चा हनी जे नेड्डा रहचा, अदी ती एतवार गे एग्जाम मन्ना बरचा। तदिन कट्टाचा दरा अगुवा तर होचर करे। जेएसएससी गे एग्जाम मन्ना बरचा, जेएसएससी उदाहरण वाला कर। एतवार गे मान ले एग्जाम रई। तो एतवार ती सोमवार मनो कालो, होले एन्देरा सोमवार के बाद एतवार बरो, पहें आद किर्रा दर बरआ ओंगी, जे बितचा केरा। अन्ने ईस बादस कि ओन बेड़ा एका बारी बितरा केरा या मुंजरा केरा, आद किर्री दरा मला बरी। इन्ना माख़ा मुंजरो कालो, इन्ना ता जे माख़ा रई अक्कुन जे नलख नन्ना रई, नंजकत लोहचकत तो कोड़े, पोलकत नना गे, तो आद किर्रो दरा मला बरो। तो अदिन बादस कि निंग्है बेड़ा जे रई, निंग्है ख़क्खरा केरकी रई, आ बेड़न नन्नू काला। बरचकन तो बरचकन, मला बारी बिरले। एकासे अक्कुन एरा, अक्कुन ता आलर गे ली रई, ओन्टा बेड़ा बरचकी रई। जैसे निमा गे हूँ बेड़ा ख़क्खरकी रई, नीम हूँ बचा टूड़ा लक्कादर, अक्कुन तो 11th class टूड़ता लक्कादर। मैट्रिक टूड़कर बरचकर केरकत, निमा गे मौका ख़क्खरा केरकी रई कि नीम 11th class नू दौ ती नंबर ओन्दरोर। अरा ईद उल्ला मुंजरो कालो, होले किर्रे दर फिर बरो, फिर नीन 12th नू चले काले, तो एन्देर 11th ता नीन हनी रिजल्ट सुधरआ ओंगदय। अक्कुन एकासे मैट्रिक नू रई निकिर गे 80% नंबर बरचा केरकी रई, तो एन्देर आद 18% आद 90% नना ओंगनर। ई तो मल मना ओंगी, तो अदिन रई एका बेड़ा निंगा ख़क्खरा केरा, अक्कुन जे रई 11th के एग्जाम जे मन्ना बरी, अदिन नाम बढ़िया ते बढ़िया एंगा भाई मैट्रिक नू 80 बरचा ते एन 11th नू एन 90 ओन्दरोन। ईद मना ओंगी। आद हूँ एग्जाम मन्ना मुन्द नलख ननोत होले। पहें जे मैट्रिक ता 10th ता एग्जाम रई, अदिन नाम मल सुधरआ ओंगदत। तो इदिन नम्है बेड़ा ख़क्खरा, अक्कुन बेड़ा ख़क्खरकी रई कि 11th नू एन दौ ती दौ ननोन। नीम 80% ओन्दरका रअदर, तो 90% ओन्दरा गे प्रयास नना ओंगदर। अरा एग्जाम मुंजरो कालो, अरा अगर जुक्की नंबर बरचा केरा, हाँ, 79% हूँ बरचा केरा, 1% जुक्की बरचा। तो अदिन सुधरा पोल्लो, पोल्लो। तो अदिन बअदस कि बेड़ा अक्कुन ख़क्खरकी रई। तो अदिन बअदस बरचकन तो बरचकन, पहें मतलब अक्कुन बेड़ा ख़क्खरा केरा। मला बारी बिरले। आद अगर चइल केरा होले तो बस। आद किर्रना अब मल्ला, बअना चिअना आलर कि हाँ मनो कालो, मनो कालो। लेकिन मनो मला। मल ख़क्खोन नेकन। बेड़ा एक बन मुंजरा केरा, एग्जाम मंजा केरा, फिर किर्रना दरा फिर बरना अब मल्ला। कि मला, अरे एग्जाम टूड़ना के बाद होरमर गे लग्गी कि, ओह रे, जुक्की कुन्ना जरा सा अरु बचना टूड़ना, होले कि एग्जाम तो कोड़े मनो देखो। एंग्हा लेखा एग्जाम निकी चिओबर मल्लर। कॉम्पिटिशन एग्जाम चिओबर होरमर लग्गी, ओह, थोड़ा सा पढ़ लेते एक दो पेज ना, तो ये नौकरी तो मेरे लिए पक्का हो जाता। अरा एग्जाम चिओबर, ओह, जरा सा और पढ़ना लेन, बचना लेन मला, होले निश्चित रूप से टॉप ननोन देखल। पहें अक्कुन टॉप नना पोल्लोन। एन्ने लेखा कत्था होरमर गे लग्गी अरा मनी। तो मल ख़क्खोन नेकन, मल एरोन ख़ोख़ा। बेड़ा अगवारी काली, चइल कारी, होले आद किर्री दरा मल एरी कि नेका गे एन्दरा मना लक्की रई, नेका मल मना लक्की रई। बेड़ा मुंजरो कालो, माख़ा ती पैरी मनो कालो, होले नेकिर हूँ मल बओ बेड़ा कि पंकज सरस की और ओन बारे ऑनलाइन एग्जाम मन्ना, नहीं, ऑनलाइन क्लास मन्ना चाहिए। आद बेड़ा किर्रो दरा मल बओ। एन मोबाइल नू बेड़ा ख़ोख़ा नू चुट टाइमिंग। लेकिन आद जे कट्टिया केरकी रई अदिन मल नना ओंगदर एन। पैरी मंजा केरा तो पैरी ती माख़ा मल नना ओंगदर एन, किर्ता पोल्लोन एन। तो अदिन रई कि बेड़ा नेका एका बारी ख़क्खरकी रई, आ बेड़ा नू नलख नना लोहा। फिर नीन अत्रा इत्रा अमा एरा। इजोन मला उच्छोय कालोय मेख़ा मेख़ा। ई टीप नू ईस बाचकादस कि बेड़ा निकिर इगले मल इज्जिका रई। अक्कुन मना लक्की रई तो अक्कुन इदिन नलख नना। आगू ख़ोख़ा ती एन्दरा मन्ना बरई अदिन निकिर मल ख़नर। अरा निकिर इगले बेड़ा इज्जिकी हूँ मला रई। अच्छा लगे ख़ंदरा लक्कादस बबुस तो ख़ंदरा चिआ। चोस होले बचोस। एन्ने लेखा नलख मल मनी। ख़ंदरका ले बे ख़ंदरा अन्ते बबु, बढ़िया दौ ती ख़ंदरा। अब बेड़ा कट्टिया केरा, चइल केरा। बेड़ा चइल केरा, हाँ। नेला तेंगा गे परीक्षा टूड़ना रहचा, इन्ना माख़ा तो एन ख़ंदरकन केरकन, अरे, एन तो बचा पोल्लकन एन। तो एन्दरा किर्रो दरा फिर बेड़ा बरओ, कि मला एंगा गे हन्नी बचा टूड़ा गे बेड़ा ख़क्खरो, मला। आद बचना गे बेड़ा मुंजरा, अक्कुन जे एग्जाम जे रई अदिन टूड़ना गे बेड़ा बरचा केरा। टूड़ना गे बेड़ा मुंजरो कालो, होले फिर रिजल्ट बरना गे बेड़ा बरओ कालो। ठीक रई? तो एन्ने लेखा ईद इसन कत्था बातारका रई। इन्ना इदिन बगर आ चिदन नेला पार्ट 2 नू ननोत। ठीक रई? नेला चाड़े नू ननोत क्लास। ठीक रई? एरते राके नोटिफिकेशन अइय्या नू बरओ कालो, होरमर गे, नेला 8:30 लेखा नू क्लास ओरे ननोत। इन्ना ता पार्ट 1 इसन इदी, नेला पार्ट 2। इदी गही PDF description link नू ख़क्खरो कालो, ई पुथी निकिर गे चाहिए, तो ख़ेंदके लोके अरा मखले ऑनलाइन होना गे प्रयास ननके। इदी डिस्क्रिप्शन इन्ना ख़क्खरो कालो, इन्ना माख़ा पैरी गुट्ठी तक नू होना कालो। ननके पार्ट 1 इन्ना, पार्ट 2 नेला। लगे अन्ती आ गूटी नू होरमारिन बओन, दौ माख़ा, कोड़े ती राके, कोड़े ती बचके, कोड़े ती टूड़के, अरा परदके, अरा कुँड़ुख़र गही, राजियर गही नामे परदाके। लगे अन्ती, दौ माख़ा।